आई भैया, हम मिशन गायक हिनायक राजा आज एक बात के बहुत खुशी होला कि दुनिया के कोने कोने में बाबा साहेब के माने वाले लोग बा, लेकिन यही बात के दुख रहेला कि कुछ लोग बाबा साहेब के खुलकर विरोध करेला और वो लोग विरोध करेला जे लोग बाबा साहेब की वजह से आज आज़ादी की जिंदगी जियत बा। तो हम वो लोग के का कहब गीत के माध्यम से। कैसे हो भैया? अरे बाबा लिखे संविधान, बाबा लिखा कि बाबा लिखे संविधान, बाबा लिखा ले। बाबा लिखे संविधान, बाबा लिखा ले। छूटल गुलामिया के गठरी, बाबा लिखे संविधान। ए भैया ध्यान दी, गोरावा में सबके लागल रहे बेड़िया। अरे लटकल रहे सबके गले गले हरिया। नाही रहला इंसान, नाही रहला। नाही रहला इंसान, नाही रहला। मथवा पे बंधा जवन पगड़ी, बाबा लिखे संविधान। ए भैया, आज के समय में आपन पूरा समाज सूट बूट में चलेला हो, तरह तरह के कपड़ा पहनेला, लेकिन उस समय में का रहल देहिया ढकई के ना रहले जलिया। ऐसे इज्जतिया बचावई बहिन बिटिया। फिर बाबा साहब का कहले, बन के अइले भगवान, बन के अइले। बन के अइले भगवान, बन के अइले। घूमे जवन सूटे बूटे पहिरी, बाबा लिखे
ए भैया, बाबा साहब जैसन महान, बाबा साहब जैसन विद्वान और बाबा साहब जैसन मसीहा दोबारा यह देश में जन्म ना ले। कैसे हो फिर ना जन्म लई हाई वही